बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मुझा दोस्तों, बुजुर्गों, नौजवान भाइयों और बिलखुसूस उमरकोट जे प्रेस क्लब जा भाइयों, सहाफ़ी हज़रातों और अकाबरीन जेके मूंसां गॾु स्टेज ते वेठा आहिनि, अस्सलाम वालेकुम। जीअं ही बिदारी मार्च आहिस्ते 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 ॿियनि सूबनि जे अख़बारनि में अची रहियो आहे त हिकिड़े ज़िले मां ॿिए ज़िले में, ॿिए ज़िले मां टे ज़िले में आहिस्ते आहिस्ते असां वधंदा था वञूं, दोस्त वधाईंदा था वञूं। ऐं इन बेदारी मार्च सां असांखे फ़ाइदो इहो थींदो त तव्हां जेके दोस्त हिते आयल आहियो, तव्हां पंहिंजे ॻोठ शहर पाड़े में वञी इहे हाल अहवाल कंदो भई बेदारी मार्च में असां सभु छो शरीक थिया आहियूं। ऐं इहो पैगाम तव्हांखे पुॼाइणो पवंदो त जीअं तव्हांजे वॾनि जो जेकी कुर्बानीनि जो हिकिड़ो सिलसिलो हुयो, जॾहिं इहो हिंदुस्तान हुयो ऐं साम्राज्य जी हुकूमत हुई, उन वक़्त में तव्हांजे बुज़ुर्गनि कुर्बानियूं ॾिनियूं, शहादतूं माणियूं ऐं साम्राज्य जे अॻियां मुहाॾो अटकायो, पर कंध कपायो, कंध न झुकायो। इहे सभु महसूस कनि त तव्हां असां मौजूदा इन ॾुखे वक़्त में मांबेली थींदासीं, कुल्हे में कुल्हो हूंदो ऐं पंहिंजे हक़नि लाइ, पंहिंजे मुस्तक़बिल लाइ, पंहिंजे इन सिंध धरती लाइ का बि कुर्बानी ॾियण खां पुठिते न हटंदासीं। हक़ीक़त इहा आहे त उहे माण्हू फ़ैसिलो कराए रहिया आहिनि जेके तव्हांजे टैक्स जे पैसनि मां पघारूं था खणनि। पार्लियामेंटेरियन जेके वेठा आहिनि पार्लियामेंट में, उहे तव्हांजे क़ीमत उनजी पघार जी तव्हां था ॾियो ऐं हक़ तलफ़ी जा फ़ैसिला उहे उते था कनि। छो इहो हाणे असां क़बूल न कंदासीं। असांजी ख़्वाहिश इहा आहे त फौरन करारदाद सिंध असेंबली मां पास कनि त इहे डैम कालाबाग जे जीअं पास कई नामंज़ूर, इहे 6 केनाल उन्हनि जी बि करारदाद पास कनि जे इहे सिंध जा पुट आहिनि, सिंध जी नियाणियूं आहिनि, असेंबली में आहिनि, त इहो हाणे पाण असांखे ॾेखारनि त इहे सिंध वासियुनि सां गॾु बीठा आहिनि, सिंध जे तहफ़ुज़ लाइ करारदाद ज़रूर आणनि। ऐं जेके नेशनल असेंबली में आहिनि, सिंध जा असांजा मुंतखिब नुमाइंदा, जो सिंध असेंबली के नुमाइंदे हैं, उन्होंने करारदाद सिंध असेंबली में पास करानी है 6 केनाल के खिलाफ, और जो नेशनल असेंबली के उन्होंने नेशनल असेंबली में करारदाद के ऊपर साइन करके पास करानी है कि ये डैम या केनाल बगैर स्टेक होल्डर की मर्जी से नहीं बन सकते। अगर ये बंजर करना चाहते हैं सिंध को, तो ये हम लोग नहीं होने देंगे। किसको फायदा हो रहा है इसका? क्या सिंध को फायदा हो रहा है? क्या इंटरनेशनल कानून ये आपको कहता है कि लोअर रिपेरियन उससे आप बगैर पूछे ऊपर फैसले कर लो? क्या ये कानून इंटरनेशनल कहता है कि आपके पास आपके कोर्ट अगर फैसला न दे तो आप चुप करके बैठ जाओ? तो हम हर कोर्ट में जाएंगे, कानून साजी जितनी भी हुई है उसको हम कबूल ही नहीं करते, क्योंकि ये असेंबली हम मानते ही नहीं है। ये फॉर्म 37 की असेंबली बनी हुई है, ये जीत के आवाम के वोटों से नहीं आए, ये सब 10 नंबरी है। इनका किरदार अब आप लोगों को सबको नजर आएगा कि ये फेडरेशन के एक सूबे के हक में आवाज उठाते हैं या नहीं उठाते। अगर नहीं उठाते तो इनके ऊपर लक़ब देना चाहिए गद्दार आजम का। हर इलाके में, हर उस कॉन्स्टिट्यूंसी में जिधर से इधर से जीत के गए सिंध से, उनको इधर लक़ब मिलना चाहिए गद्दार आजम, क्योंकि सिंध सूबे से गद्दारी कर रहे हैं और गद्दारों के लिए सजा होनी चाहिए। इनकी सजा यही होगी कि आइंदा अगर कभी खड़े हो
تو ان کو ایک ووٹ بھی نہ ملے. اب وقت آ گیا ہے کہ ان کے سندھ کارڈ کا جو سیلاب آیا تھا اس میں ہم نے ڈوبتے ہوئے دیکھ لیا. اب یہ سب منشی بنے ہوئے بیٹھے, ان کے کرپشنوں کی اتنی بڑی بڑی فائلیں ان کے سامنے کہ جو کمپنی بادشاہ کے عہدیدار ہیں وہ فائل رکھ کے کہتے ہیں سائن کرتے ہو یا ڈالے جیل میں. اب حالت یہ ہے کہ ان سارے کرپٹ 10 نمبری لیڈر حضرات کو انہوں نے فائلوں پہ خرید لیا, اور یہ وہ فائلوں کے اوپر دیکھتے ایک طرف فائل دوسری طرف دیکھتے ہیں اتنی آسانی ہماری کیا قربان کریں. وہ کہتے ہیں آئے تو فارم 47 میں, چلو فارم 47 عوام کے ووٹ پہ تو نہیں ہے, یہ وہ سائن کرے جا رہے ہیں. اور اس کا نقصان اس فیڈریشن کو ہو رہا ہے. فیڈریشن کا مطلب ہے پاکستان کو نقصان ہو رہا ہے. تو مزید یہ کمپنی بادشاہ اور ان ناکارہ موٹے سکوں سے عوام کو گمراہ نہیں کروا سکے گی. میرا ایمان ہے جو یہ صوفی کی دھرتی سندھ کے ساتھ غداری کرے گا اس کے بچے بھی رولیں گے, بھیک مانگیں گے اور وہ بھیک نہیں مانگیں گے. آپ سب کا میں شکریہ ادا کرتا ہوں اور یہ امید رکھتا ہوں کہ یہ ہر گھر میں آپ لوگ ادھر سے جا کے سارا حالی حوالی ہوگے کہ ہمارا منصوبہ ایک ہی ہے, سندھ بچاؤ, سندھ کی عوام کے حقوں کو بچاؤ, سندھ کی عوام کے مستقبل کے لیے جو کچھ کر سکتے وہ ہم کرنے کے لیے تیار ہیں, بشرطے آپ ہم لوگوں کے ساتھ ہوں. تو آپ سب کی برادری ہیں, پڑوس میں اچھے معزز آپ کے علاقے کے نیک مرد ہیں, سب کے پاس آپ لوگوں کو جانا ہے, گھر نہیں بیٹھنا ہے, آپ کو تھکنا بھی نہیں ہے. آپ جدوجہد کرو, تب تک کرو جب تک آپ اپنے حق کو حاصل نہ کر سکو, اور جو آپ کے حق تلفی کر رہے ہیں ان کی مخالفت کا علم اٹھا کے چلو, ان کے خلاف باقاعدہ جتنا بول سکتے ہو حق اور سچ کی آواز کے ساتھ نکل پڑو. آپ سب کی بڑی مہربانی, اللہ آپ کا حافظ ہوگا. اپنے پیارے محمد کے صدقے میں آپ لوگوں کے گھروں میں سکھ ہی سکھ ہوگا, آپ لوگوں کے دشمن ناکام ہوں گے, آپ لوگ سرخرو ہوں گے اس دنیا میں بھی آخرت میں. آمین.